मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36। जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज मा। मैं हूं आप मन संग प्रकाश। अउ अब बेरा हो गया अब तक के बड़का समाचार के ऊपर एक नजर डाले के। त आवा देखन बड़का समाचार। आदिवासी मन द्वारा अडानी खनन मामला म जारी पहाड़ बचाओ आंदोलन फिलहाल करे गइस स्थगित। संघर्ष समिति कति ले शासन ला 15 दिन के देहे गए मोहलत, खनन रद्द नइ करे म फेर करही आंदोलन। रायपुर के उरला क्षेत्र म होए एसिड अटैक के होइस खुलासा। मोहल्ला के ही तीन युवक करे रहिस हमला। आपसी रंजिश के चलते तेजाब फेंक के हो गे रहिन फरार। पुलिस आरोपी मन ल करिस गिरफ्तार। राजधानी के स्टेशन म यात्री मन के सुविधा बढ़ाए बर करे जाही चार नवा एक्सीलरेटर के निर्माण। लोगन ल अच्छा स्वास्थ्य सुविधा देवाए बर अब रेलवे अस्पताल म आयुष्मान कारड के घलो मिलही सुविधा। नान घोटाला अउ फोन टैपिंग मामला म आरोपी बनाए गए निलंबित आईपीएस अधिकारी मुकेश गुप्ता पहुंचिस ईओडब्ल्यू मुख्यालय। रायपुर म ईओडब्ल्यू के अधिकारी मन के द्वारा सिलसिलेवार ढंग ले करे गइस पूछताछ। शिक्षा के अधिकार अधिनियम के पालन नइ होए ले शिक्षा विभाग के संचालक जिम्मेदार अधिकारी मन ला लगाइस कड़ा फटकार। कहिस, आरटीई के सही ढंग ले पालन नइ करे जाए म काटे जाही वेतन, होही कड़ा कार्रवाई। भूपेश सरकार के हुए कैबिनेट बैठक म होइस बड़का फैसला, करे गइस फीस विनियामक आयोग के गठन। लंबा समय ले छात्र संगठन मन करत रहिन मांग, अब कोनो भी स्कूल कॉलेज मनमाने ढंग ले नइ बढ़ा सकही फीस। अउ बस्तर म पूर्व शिक्षा मंत्री केदार कश्यप के नेतृत्व म भूपेश सरकार के खिलाफ बीजेपी करिस प्रदर्शन। केदार कश्यप कहिस, जनता के विश्वास खो चुके हे कांग्रेस, कर्जा माफी के मामला म झूठ बोल के जनता ला भ्रमित करत हे सरकार।